একেদিনে মানুষের চিন্তা হইলা পুরো এই জগৎকারী গুলি লক্ষ্মীদিকা নাম একেদিনে বাসুকীয় হইলা ভক্তি মাতার উপরে কন্যা বসে পড়ি ভক্তি খা বসে দেরি সীতার মার পাখি পৌঁছিব এই এবং বাসুকী গুলা দিবি বাসুকী বাসুকী ভিকারনে ডাকাইল সন্তান কুনব শরৎ প্রাম মহৎ ইয়া শ্রীপদ বিঘ্নমুখী হো উঠব সুখী পিতা অপর্ণ হস্তরে একে পিতা এই বাসুকি আইয়াছি ধ্যান আমার বৈশিষ্ট্য কন্যাকে পিতা হব সুখী यारो नाम है जरूरत आली खूब आसक्तान करीब तुम माता को माता को मुझे बड़ा तो विषय होती आनंद है कोई नहीं पारो ना और देखा बसो की आप लोग छोड़ो या कोई बंदो पुत्र के जन्म है वो भविष्य का का नाम है वो नहीं छो कौन का नाम है वो महाबली अस्तिक जय सर्वजन सर्वमान गुटी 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 रक्षा करिब এই বাসুকি আপনার কই কি নদী কন্যা কো ছাইয়া শুরু করব মাথা করে মাথা তো বড় বড়াতে বেশি কই কি করব ঠিক আছে বেটা দিয়ন তো সে শিশু কন্যা কো एक गुरु दायित्व दे गले पिता मोहन शिशु कन्या दिने उठाई बोला वंश को मोहन हेलो ये भौणी पिता आदेश हजिठू रहिबु तू मोहरी निकटर और तोर लालन पालन करिबे माता मारा हेलो हेलो मैं कांदुछु कहीं गेलो हेलो तुमी हेई जा मु एई मुहूर्त तते नेई देबी मातांक कोळे हेलो आ भौणी आमो सहित
Thank you.